कहत रही है गुरु बाबा आंख से झरझर लोर गिरता आए रोत रे कहत रे अरे ऐसन सुंदर बगिया लगा गईला बाबूजी खाए की बेरा कहाँ चली गई ये जब सब पूरा परिवार के लोग शाम के बेरा भइल होई हां शाम के बेरा भइल बा खाए बैठल बा लोग सभे लौकता लेकिन उहे बाबा नहीं खन लौकत हां वे नाती लो रोता कहता कैसे कहता जी अरे ऐसन सुंदर बगिया लगा गईला बाबा खाए की बेरा कहाँ चली गई बाबा तो चलिए इस शोक गीत पर हमरा छोटका भैया की तरफ से पूरा मंडली के 11,000 रुपए का पुरस्कार देनी है हमनी की तरफ से प्राप्त रही वहाँ का आशीर्वाद के इंतजार रही है तो ऐसन सुंदर बगिया लगा गईला बाबूजी खाए के बेरा कहाँ चली गईला बाबूजी ऐसन सुंदर बगिया लगा गईला बाबूजी खाए के बेरा कहाँ चली गईला बाबूजी ऐसन सुंदर बगिया लगा गईला बाबूजी खाए के बेरा कहाँ चली गईला